हेलो दोस्तों, मां आहियां मंज़ूर मेमन ऐं हीउ असांजो अॼु आहे लेक्चर नंबर 4। हीउ असांजो सिलसिलो सोशल चेंज, समाजी तब्दीली जे हवाले सां उमेद ऐं उत्साह जे उनवान सां हीउ असांजो लेक्चर सिलसिलो आहे ऐं हिन लेक्चर सिलसिले जो अॼु असांजो लेक्चर नंबर 4 आहे। ऐं अॼोके लेक्चर जो असांजो जेको सुवालु आहे जंहिंखे असां डिस्कस कंदासीं उहो आहे ज़िंदगी जो मक़सदु छा आहे, यानी हयात ज़िंदगी या हयात जो मक़सदु छा आहे। सो अॼु असां हिन सुवाल ते डिस्कस कंदासीं ऐं हीउ क्लियरिफाई थी वेंदो त पोइ जेको नेक्स्ट लेक्चर आहे असांजो लेक्चर नंबर 5, उन लेक्चर में असां पोइ डिस्कस कंदासीं मुख़्तलिफ़ फ़लसफ़नि खे त उहे कहिड़ा फ़लसफ़ा आहिनि ऐं कहिड़ा नुक़्ता नज़र आहिनि। सो हीउ तमामु इम्पॉर्टेंट लेक्चर आहे ऐं मां कोशिशि कई आहे त हिनखे वधि में वधि सिंप्लीफाई कयां ऐं मूं सिंपल इन जूं प्रेज़ेंटेशन्स ठाहियूं आहिनि त जीअं उहो जेको की कॉन्सेप्ट आहे ज़िंदगी जो मक़सदु उहो तव्हांखे सम्झ में अची वञे आराम सां। मुंहिंजी कोशिशि इहा हूंदी त हिननि 10-15 मिंटनि जे अंदरि हिन लेक्चर में असां उहो तव्हांखे सम्झाए सघूं। पुठियनि 3 लेक्चर्स में असां जेके पॉइंट्स डिस्कस कयोसीं उहो इहो त असांजे नौजवान खे या इहो अदराक आहे त हू कहिड़ी सूरत हाल में हू हींअर एग्ज़िस्ट कनि पिया, कहिड़े माहौल में रहनि पिया ऐं हुन जे लाइ कहिड़ा मसइला आहिनि। ऐं उन खां पोइ असां सेकेंड लेक्चर में इहो ॾिठोसीं त उन्हनि जे ज़हननि में काफ़ी मुजारा आहिनि ऐं काफ़ी सुवाल आहिनि। उहे कहिड़ा सुवाल आहिनि त उहे असां डिस्कस कयासीं। ऐं उन खां पोइ वरी 3 लेक्चर में असां ॿिया हिकिड़ा सुवाल साम्हूं आंदा। सो जंहिंमां नौजवाननि खे पंहिंजो ज़हन क्लियर थींदो त वाक़ई उन्हनि खे इहे ई सुवाल उन्हनि जे ज़हननि में फिरनि था। सो हिन लेक्चर जी स्टार्टिंग में असां कैप्चर कंदासीं क्विकली उन 2 स्लाइड्स में ऐं उन खां पोइ असां अॻिते वधंदासीं हिन ज़िंदगी जो मक़सदु छा आहे इनखे सम्झण लाइ। सो हिते क्विकली असां उनखे ॾिसूं था त जेको असां हीअ शयूं डिस्कस कयूं त जीअं तव्हांजो कैप्चर थी वञे त हीअ सुवाल तव्हांजे ज़हन में हुआ त ज़िंदगीअ जो मक़सदु छा आहे, हीअ काइनात कीअं पैदा थी, छो पैदा थी, छा ख़ुदा आहे या ख़ुदा न आहे, जेकॾहिं आहे त असां सां छो कोन थो ॻाल्हाए या असांखे ॾिसण में छो कोन थो अचे, ऐं असां किथां आया आहियूं ऐं असां काॾे पिया वञूं, मौत खां पोइ असांजो छा असरु थींदो, काॾे वेंदासीं, मौत खां पोइ छा ॿियो को जहान आहे जंहिंमें असां पैदा थींदासीं या न आहे। सो इहे सुवाल जेके आहिनि असां डिस्कस करे आया आहियूं। सो हिते सिर्फ़ु हिन स्क्रीन ते रखण जो मक़सदु इहो त जीअं तव्हांजी मेमोरी रिफ्रेश थिए। ठीकु आहे, हिकिड़ा सुवाल त इहे ऐं इहे सभु सुवाल आहिनि फंडामेंटल फिलोसॉफिकल क्वेश्चन्स, फ़लसफ़े जा बुनियादी सुवाल। सो इहे अहम तरीन सुवाल आहिनि ऐं मूंखे ख़ुशी आहे त तव्हांजे ज़हननि में इहे सुवाल पैदा थियनि था। उन खां पोइ असां पुठियें लेक्चर में हीअ डिस्कस कयोसीं त इन खां अलावा जेके तव्हांजे ज़हननि में ॿिया मज़हब सां रिलेटेड, समाज सां रिलेटेड, इख़लाक़ियात सां रिलेटेड जेके सुवाल आहिनि उहे ही आहिनि। सो हीअ बि तव्हांजे साम्हूं स्क्रीन ते मूं रखियो त जीअं तव्हांजी मेमोरी रिफ्रेश थी वञे त मज़हबी मफ़रूज़ा अक़ीदा उन सां रिलेटेड जेके आहिनि ही सुवाल जेके जनम वठनि था उहे सभु हिते हिन में हाईलाइट थियल आहिनि त जीअं तव्हांखे इहा पिक्चर तव्हांजे साम्हूं हुजे। सो हिनखे रिपीट करण जो मक़सदु इहो हो त जीअं क्विकली तव्हांखे इहे शयूं तव्हांजे ज़हन ॼाणो साम्हूं थी बीहनि। ठीकु आहे, हाणे इन खां पोइ हाणे असां चऊं था नेक्स्ट त पोइ ज़िंदगीअ जो मक़सदु छा आहे। छो त असांजो जेको फंडामेंटल सुवाल आहे फ़लसफ़े जो पहिरियों सुवाल इहो आहे त ज़िंदगी जो मक़सदु छा आहे। जेकॾहिं असांखे इहा ॻाल्हि सम्झ में अची वई त पोइ हेठनि सुवालनि खे असां बाद में हली फ्यूचर लेक्चर्स में असां हीअ क्लियरिफाई कंदासीं हीअ शयूं त सो तंहिंजे करे असांजो फोकस अॼोके लेक्चर में इहो ई आहे त ज़िंदगीअ जो मक़सदु छा आहे। सो वापसि असां हलूं था नेक्स्ट स्लाइड ते त ज़िंदगीअ जो मक़सदु छा आहे। उन खे सम्झण लाइ सभ खां पहिरियां त असांखे इहो क्लियरिफाई करणो पवंदो त हिन धरती ते ज़िंदगी या जंहिंखे असां हयात बि चवंदा आहियूं उन जा घणा क़िस्म आहिनि ऐं मूंखे पूरी पक आहे त तव्हांखे हीअ ख़बर आहे त हयात जा 2 क़िस्म आहिनि जेके असां हुनखे 2 ग्रुप्स में विरायूं। हिकिड़ो आहे निबातात ऐं ॿियो आहे हैवानात। सो हिन धरती जे गोले ते जेका बि लाइफ फॉर्म्स आहिनि उन सभिनी लाइफ फॉर्म्स खे असां हिननि 2 दर्जनि में विरायूं था, निबातात ऐं हैवानात। ऐं निबातात में वण टिण ॿूटा, गाह, अलजी, फंगी जंहिंखे असां फंगाई बि चवंदा आहियूं, प्रोनाउंसिएशन हुननि जी उच्चारण जो फंगाई हूंदो आहे।
सो वण टिण ॿूटा गाह अलजी फंगाई इहे सभु हिन में निबातात में अची था वञनि ऐं निबातात जी भेट में हैवानात वरी आहिनि इंसान जंहिंमें थी विया जानवर पखी पुकण नांग बलाऊं कीड़ा माकोड़ा जीत जणिया बैक्टीरियास या बि समुंड में पाणी में रहंदड़ मखलूक आहे इहे सभु जेके आहिनि सो हिनखे असां हैवानात चवंदा आहियूं सो इहो मूंखे पक आहे त तव्हांखे इहा ख़बर आहे पर हाणे इन्हनि ॿिन्ही में फ़र्क़ु कहिड़ो बुनियादी फ़र्क़ु उहो आहे द की आइडिया उहो असांखे सम्झणु ज़रूरी आहे त निबातात ऐं हैवानात में जेको सभ खां अहम तरीन नुक़्तो आहे जेको असांखे ज़हन नशीन करणु घुरिजे उहो ई आहे त निबातात जेके आहिनि हर क़िस्म जी निबातात उन में इहा सलाहियत ई कोन हूंदी आहे त उहो हिकिड़ी जाइ खां ॿी जाइ ताईं चुरपुर करे सघे वण जंहिं जाइ ते फुटो उहो उन जाइ ते हूंदो उहो वण पाण मूव कोन कंदो गाह ॿूटा जेके आहिनि उहे जंहिं जाइ ते पैदा थींदा आहिनि उते ई हूंदा आहिनि उन खां ॿी हंधि मूव कोन करे सघंदा आहिनि पाण ई सो इहा की पॉइंट आहे त निबातात में चुरपुर हिकु जॻह खां ॿी जॻह ताईं कोन हूंदी आहे पर उन जी भेट में हैवानात में इहा सलाहियत आहे फितरी सलाहियत आहे इर्तिकाई सलाहियत आहे कुदरती सलाहियत तव्हां हुनखे चओ त हैवाननि में इहो आहे त हैवान हिकिड़ी जाइ खां ॿी जाइ ताईं चुरपुर करे सघंदा आहिनि इहा उन्हनि में सलाहियत आहे फितरी सलाहियत सो इहो की नुक़्तो तव्हांखे ज़हन में रखिणो आहे त हयात जा ॿ क़िस्म आहिनि निबातात ऐं हैवानात ऐं ॿिन्ही में बुनियादी फ़र्क़ु इहो आहे त निबातात हिकिड़ी जॻह खां ॿी जॻह ताईं पाण ई चुरपुर न करे सघंदा आहिनि जॾहिं त हैवानात में इहा सलाहियत आहे त उहे चुरपुर करे सघंदा आहिनि सो उमेद ही तव्हांजो नुक़्तो क्लियर थी वेंदो एॾो मुश्किल कोन हो ऐं नेक्स्ट स्लाइड में हाणे असां वरी ॾिसंदासीं त इहा हयात जेका आहे जंहिंजो असां डिस्कस कयोसीं इहा हयात जो मक़सदु छा आहे या उन हयात जी बका धरती ते जेका पैदा थी आहे वजूद जंहिं वरितो आहे हयात उन जी बका जो दारोमदार छा थी आहे सो ही टॉपिक आहे मथां हेडिंग आहे सो इहो नुक़्तो बि क्विकली असांखे सम्झ में ईंदो त हयात जी बका धरती ते छा ते डिपेंड थी करे सो धरती जे गोले ते जेका बि हयात आहे जंहिंमें निबातात बि अची वियो ऐं हैवानात बि अची वियो ऐं असां ॾिठोसीं त निबातात में छा छा अचे थो ऐं हैवानात में छा थो थिए त उन जी जेका बका आहे सलामती आहे उहा ॿिनि ॻाल्हियुनि ते मुनहसर थी करे हिकिड़ो घुर्बल माहौल ते त जंहिं माहौल में उहा हयात पैदा थी आहे उन माहौल जे अंदरि उन हयात जी वाध वीज ऐं उनजी चुरपुर मुमकिन थी सघे यानी जंहिं माहौल में हिकिड़ो वण फर्ज़ कयो त हिकिड़े हंधि फुटो आहे या हिकिड़ो ॿूटो या हिकिड़ो गाह फुटो आहे त उहो मथे वधंदो आहे यानी उन में वाध वीज थींदी आहे त उन खे उहो घुर्बल माहौल घुर्बल स्पेस उनखे मुयसरु हुजे जंहिंमें उनजी वाध वीज थी सघे ऐं जेकॾहिं को हैवान आहे त उहो हैवान चुरपुर बि करे सघे सो हिकिड़ो त इहो त उनखे उहो घुर्बल माहौल जंहिंखे असां अंग्रेज़ी में चवंदा आहियूं नेचुरल हैबिटेट यानी कुदरती आरामगाह या फितरी आरामगाह सो हिकिड़ो त फितरी आरामगाह हयात जी बका लाइ लाज़मी आहे उन जे बग़ैर हयात ज़िंदा नथी रही सघे बका पोइ नामुमकिन आहे तंहिंजे करे घुर्बल माहौल नेचुरल हैबिटेट ऐं ॿी जेका ॻाल्हि आहे उहा इम्पॉर्टेंट इहा आहे त उन हयात खे ज़िंदा रहण जे लाइ छा खपे हवा पाणी खुराक यानी खाधो खुराक ऐं हवा जे बग़ैर बि उहा हयात ज़िंदा नथी रही सघे सो इहे ॿ इम्पॉर्टेंट शयूं आहिनि त हयात जी बका जो दारोमदार ॿिनि शयुनि ते आहे हिकिड़ो त उनखे घुर्बल माहौल ऐं ॿियो उनजो खाधो खुराक इहे ॿ शयूं लाज़मी आहिनि हिननि जे बग़ैर हयात जो वजूद मुमकिन कोन्हे सो उमेद ही तव्हांखे पॉइंट क्लियर थी वई ऐं इन खां पोइ नेक्स्ट पॉइंट हाणे असां चऊं था त पोइ हयात जी बका जी असांखे ख़बर पइजी त उनखे ॿ शयूं घुरिजनि हाणे असां इहो ॾिसंदासीं त पोइ हयात जो बुनियादी मक़सदु कहिड़ो आहे ऐं उनखे असां सम्झण जी कोशिशि कंदासीं इर्तिकाई हवाले सां त इर्तिकाई हवाले सां इंसान पैदा थो थिए या का बि जीवत का बि हयात निबातात या हैवानात उहे जीअं पैदा थियनि था त उनजी वाध वीज थिए थी त उहे जंहिं माहौल में आहिनि उन माहौल में उनजी वाध वीज थिए थी उन सां इंटरेक्ट कनि था ऐं उनखे घुर्बल माहौल ऐं खाधो खुराक जॾहिं मुयसरु आहे त उन सां ई उनजी बका मुमकिन हूंदी आहे त उन हयात जो बुनियादी मक़सदु खे सम्झण जे लाइ हिकिड़ो ही मिसाल आहे त असांखे हयात खे असां ईअं कंसीडर कयूं त इहो हिकिड़ो एजेंट आहे हयात उन फितरी माहौल जो हिकु एजेंट आहे
ऐं एजेंट जो मतिलबु इहो कोन्हे त एजेंट माना जासूस। कंहिं बि माहौल में, जंहिं बि एनवायरमेंट में कहिड़ी बि हयात, इंसान हुजे, जीवत हुजे, कीड़ा मकोड़ा हुजनि, पाणी जे अंदरि जरासीम हुजनि, उहे उन माहौल जे अंदरि छा कंदा आहिनि? उहे हिकिड़ा आलाइकार आहिनि। उहे अहिड़ा आलाइकार आहिनि जेके उन पंहिंजे फितरी माहौल जे अंदरि जेके बि कुवतूं आहिनि, उन्हनि कुवतुनि जे ज़ेर असर उन्हनि जी वाधवीज ऐं उन्हनि जी चुरपुर ऐं उन्हनि जी बका मुमकिन थी सघे। त अहिड़े आलाइकार खे असां चवंदा आहियूं एजेंट। ऐं एजेंट सो हयात बि हिकिड़ो फितरी एजेंट आहे। सो ॿियनि लफ़्ज़नि में जेका बि हयात जो जेको बि क़िस्म आहे, इंसान हुजे, जानवर हुजे, कहिड़ो बि जानदार हुजे, उहो अहिड़ो अलाइकार आहे हयात जेका पंहिंजे माहौल जे ज़ेर असर हुनजी वाधवीज ऐं चुरपुर मुमकिन थी सघे। त इहो ई हयात जो बुनियादी मक़सदु आहे त पंहिंजी बका खे क़ाइमु करे ऐं पंहिंजी चुरपुर खे मेंटेन करे। सो उमेद त हीउ तव्हांखे क्लियर थी वेंदो। हाणे अचूं था त असां इंसाननि जो ज़िंदगी जो बुनियादी मक़सदु इहो आहे त जेके असां हींअर फ़लसफ़ा पढ़ूं था या जंहिं माहौल में असां आहियूं, उन में उहे शयूं असां छो था सिखणु चाहियूं। हीअ जेके तव्हांखे फितरी जेके तव्हांखे फ़िक्री सुवाल तव्हांजे ज़हन में असां डिस्कस कयासीं, त मां तव्हांखे ॾेखारियो जेको पोइ ते वियासीं, त उहे फ़िक्री सुवाल, उन खां पोइ असां ॾिठोसीं मज़हबी अक़ीदा, अख़लाक़ियात वारा सुवाल ऐं समाजियात सां रिलेटेड सुवाल जेके आहिनि, उन्हनि सुवालनि जी ॼाण असां छो था हासिलु करणु चाहियूं। असां छो था चाहियूं त इहे इन्हनि सुवालनि जा जवाब असांखे अचनि। उनजो बुनियादी मक़सदु इहो ई आहे त उहे असां इन जे करे था मालूम करणु चाहियूं त जीअं असां इहो ख़ातिरी करे सघूं त असां अहिड़े नमूने सां चुरपुर कयूं जंहिंसां असांजी चुरपुर बि मुमकिन हुजे ऐं असांजी बका मुमकिन थी सघे। तंहिंजे करे असां इहे सभु सुवाल सम्झणु था चाहियूं त काइनात वजूद में कीअं आई, हीअ ख़ुदा आहे या न आहे। त इहे जेके बि फिलासफ़ीज़, जेके बि नज़रिया आहिनि, उन्हनि सभिनी नज़रियनि जे पुठियां बुनियादी मक़सदु कहिड़ो आहे, फंडामेंटल रीज़न कहिड़ो आहे। त इहे नज़रिया ऐं तहज़ीबूं जेके बि असां फ़लसफ़ा जोड़िया आहिनि, ऐं हीअ जेका तरक़ी कई आहे सदियुनि खां वठी इंसान, हिन सभिनी जे पुठियां जेको बुनियादी मक़सदु आहे उहो आहे हयात जी बका ऐं हयात जी चुरपुर। सो ॿियनि लफ़्ज़नि में इंसान मरणु नथो चाहे, का बि हयात मरणु नथी चाहे। फितरी तौर ते का बि हयात पंहिंजे वसार मरणु नथी चाहे, पर जंहिं माहौल में आहे, उन माहौल, घुर्बल माहौल, खाधो खुराक जूं जेकी कंडीशन्स आहिनि, उहे जेकॾहिं उन जूं सेटिस्फाई न थींदियूं, उनखे न मिलंदियूं, त पोइ ई उन सां उन हयात जो मौत अची वेंदो। सो इहे सुवाल हाणे असां वरी नेक्स्ट लेक्चर्स में डिस्कस कंदासीं। सो हाणे हिते हिनखे हीअ तव्हांखे पॉइंट क्लियर थी वई हूंदी ऐं हाणे तव्हांखे इहे फ़लसफ़ा सम्झ में अची वेंदो त इन्हनि फ़लसफ़नि खे असांखे सिखण जो कहिड़ो मक़सदु आहे, छो था असां सिखणु चाहियूं। उनजे पुठियां इहो ई मूं तव्हांखे ॿुधायो त उनजो बुनियादी मक़सदु, फंडामेंटल रीज़न, उहो इहो आहे त हयात पंहिंजी पका ऐं पंहिंजी चुरपुर खे मुमकिन बनाइण थी चाहे। सो उमेद त हीउ तव्हांखे क्लियर थींदो ऐं पाण वरी पोइ मिलंदासीं ॿिए लेक्चर में। सो हाणे वठंदो इजाज़त।